देखिए भैया, बड़ा दुख के साथ कहे के पड़ता कि आज हमनी के बीच में सीडीएस बिपिन रावत जी ना रहले, साथ में उनकर पत्नी भी रहली हा और वही जहाज में 11 लोग और सवार रहलन हा। कौना दुश्मन के नजर लगल भैया जो वो जहाज ऊपर से नीचे पलट गई और वही में सब लोग शहीद हो गईलन। आई देखी उनकर श्रद्धांजलि हम अर्पित करतानी ये गाना के माध्यम से सुनी सब है। बिपिन रावत देश के रतनवा शहीदवा भइलन हो भैया। अरे बिपिन रावत देश के रतनवा शहीदवा भइलन हो भैया। अरे लोरावा से भरल बा नयनवा छोड़िए गइलन हो भैया। अरे बिपिन रावत देश के रतनवा शहीदवा भइलन हो भैया। Recording by Maharani Music. सीडीएस बिपिन रावत रहलन महानामा देशवा के रक्षा करते के जलन परानामा। सीडीएस बिपिन रावत रहलन महानामा देशवा के रक्षा करते के जलन परानामा। कबंधु सवानामा के लागल हो नजरिया जहाजिया पलटल हो भैया। बिपिन रावत देश के रतनवा शहीदवा भइलन हो भैया। अरे बिपिन रावत देश के रतनवा शहीदवा भइलन हो भैया। Music by Manoj Mahi. देशवा में मचल बावे सुनी हाहाकार हो औरी 11 लोग रहलन सवार हो। देशवा में मचल बावे सुनी हाहाकार हो औरी 11 लोग रहलन सवार हो। रहलन परिवार संगे उनको गइल जनामा शहीदवा भइलन हो भैया। बिपिन रावत देश के रतनवा